व्यापारी मनसुख एक दिन एक मध्य वर्गी गरीब व्यक्ति गुरु जी दे के सन्मुख मौजूद होकर निम्रतापरी प्रार्थना कर लगा कि मेरी धी का विह निश्चित होया है पर उसके कोल धीन विदा करने लिय कुछ भी नहीं अत हूँ मेरी लाज तो हाथ विच है मैं बहुत दूरों तीडी तो उदारता की चर्चा सुन के आया हाँ आस है तुम मैनु निराश नहीं लौटाओगे ये सुन के गुरु जी ने उसू खाने वालों हर प्रकार की रसद देकर सहायता कर दी ਪਰ ਉਹ ਕੁਝ ਇੱਕ ਅਜੇ ਹੀ ਸਮਗਰੀ ਵਿਚਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਜੋ ਕਿ ਕੁੜੀ ਦੇ ਦਹੇਜ ਵਿੱਚ ਝਟਾਨੀ ਸੀ ਜੋ ਕਿ ਕਿਸੇ ਵੱਡੇ ਨਗਰ ਵਿੱਚ ਹੀ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋ ਸਕਦੀ ਸੀ ਅਤ ਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਪਾਈ ਪਗੀਰਤ ਨੂੰ ਲਾਹੌਰ ਨਗਰ ਭੇਜਿਆ ਉਹ ਦੋਨੋਂ ਇੱਕ ਵੱਡੇ ਵਪਾਰੀ ਮਨੁਸੁਖ ਦੇ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਉਸ ਵੱਲੋਂ ਲੋੜ ਅਨੁਸਾਰ ਕੱਪੜੇ ਗਹਿਣੇ ਖਰੀਦ ਲਏ ਪਰ ਰਾਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਜਾਣ ਦੇ ਕਾਰਨ ਉੱਥੇ ਹੀ ਮਨੁਸੁਖ ਦੇ ਇੱਥੇ ਰੁਕ ਗਏ शाम के समा पाई भगीरथ जी ने श्री गुरु नानक जी दे दर्शाए रस्ते के अनुसार बिना करम कांड प्रभु भजन किया गुरु जी की बाणी गा के आराधना की थी। सब वेख के मनसुख को बहुत हैरानी हुई औरतूहलवस पाई भगीरथ जी वालों पुछन लगे तो बाणी पढ़ी है वह किस महापुरख की है बहुत पूर्ण भाव और हिरदा छूह वाली है इस दे जवाब पाई भगीरथ जी ने दसिया ये मेरे गुरु जी की बाणी है जो कि सुल्तानपुर लोधी सरकारी कर्मचारी के रूप में मोदीखाने अधिकारी हैं उन्होंने इस गरीब व्यक्ति की कन्या के विह हेतु दहेज की सब सामग्री तो हाथों खरीदवाण वास्ते भेजा है ये सब जान के भाई मनसुख ने अपने हिरदा वसी शंका दसते हुए कहा मैं अज तक जो जाने अते वेख्या है तुम उस सब के विपरीत दस रहे हैं मेरे अनुभवता बहुत कौड़े क्योंकि मैं अज तक जिन्हें भी व्यक्ति धर्म करम करे वेखे उन्होंने कोई भी अपनी उपजीविका आप कमा नहीं वेख्या सगो ओ करम कांडी ज्यादा धर्मी घट होंगे तद भाई भगीरथ जी ने कहा तुम ठीक कहे रहे हो पर इस मनुख समाज जिथे झूठ का प्रसार है उथे कितना ना कि जोत स्वरूप कुदरत ने सच न भी बनाए रख्या है हथ कंगन आरसी की तुम प्रतन करके वेखो ਅਤ ਪਾਈ ਮਨਸੁਖ ਜੀ ਗੁਰੂਦੇਵ ਦੇ ਦਰਸ਼ਨਾਂ ਲਈ ਪਾਈ ਪਗਿਰਤ ਦੇ ਨਾਲ ਸੁਲਤਾਨਪੁਰ ਲੋਧੀ ਪਹੁੰਚ ਗਏ ਰਸਤੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕਲਪਨਾ ਪੈਦਾ ਹੋਈ ਕਿ ਮੈਂ ਲਾਹੌਰ ਵੱਲੋਂ ਨਾਨਕ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨਾਂ ਨੂੰ ਚਲਿਆ ਹਾਂ ਜੇਕਰ ਉਹ ਸਭ ਜਾਣੀ ਜਾਣ ਹੰ ਤਾਂ ਮੇਰਾ ਸਵਾਗਤ ਕਰਨ ਲਈ ਮੈਨੂੰ ਆਹੋ ਪਾਗੇ ਕਹਿਣ ਉਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਆਤਮਕ ਗੁਰੂ ਮੰਨੂਗਾ ਜਦੋਂ ਇਹ ਤਿੰਨੋਂ ਵਿਅਕਤੀ ਨਾਨਕ ਜੀ ਦੇ ਨਜ਼ਦੀਕ ਪਹੁੰਚੇ ਤਾਂ ਉਹ ਖਾਦਿਆਨ ਤੁਲਵਾਨ ਵਿੱਚ ਵਿਅਸਤ ਸਨ पर उन्होंने तुरंत सारा कुछ छड़ के अगे बद के स्वागत करते हुए कहा आओ भाई मनसुख जी ये सुन के भाई मनसुख अति खुश होया चरणा छोह करने चुके पर गुरु जी ने उसू हिरदा वालों लगा के कहा परमारथ दे रस्ते उत्ते चलते समय मन विच शंका नहीं रखते यह सुन के उसके नेत्रा वालों प्रेम मय पानी छलक आया इस प्रकार य गुरु चेले का पहला मिलन बहुत भावुकता होया ਉਹਨਾ ਦਿਨਾਂ ਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਦਿਨਚਰਿਆ ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਸੀ ਪ੍ਰਬਾਤ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਵਿੱਚ ਵੇਈ ਨਦੀ ਵਿੱਚ ਇਸ਼ਨਾਨ ਕਰਕੇ ਸਾਰੇ ਸੰਗਿਆਨ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਕੀਰਤਨ ਗਾਇਨ ਕਰਨਾ ਜਿਸ ਨੂੰ ਭਾਈ ਮਰਦਾਨਾ ਰਬਾਬ ਉਤੇ ਰਾਗਾਂ ਦੀ ਮధుਰ ਧੁਨਾ ਵਿੱਚ ਬੰਦਦਾ ਇਹਨਾਂ ਸੰਗਿਆਨ ਵਿੱਚ ਹੁਣ ਨਗਰ ਦੇ ਪ੍ਰਮੁੱਖ ਲੋਕ ਵੀ ਸਨ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਪਰਮਾਰਥ ਦੇ ਅਬਿਲਾਸ਼ੀ ਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਕੋਲ ਸ਼ਾਮ ਦੇ ਸਮੇਂ ਵੀ ਇਕੱਠੇ ਹੋਣ ਲੱਗੇ ਜਿਸ ਦੇ ਨਾਲ ਦੋਨਾਂ ਸਮਾਂ ਸਤਸੰਗ ਹੋਣ ਲਗਾ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਗੁਣਾਂ ਦੇ ਵਿਖਿਆਨ ਸੁਣਨ ਦੂਰ ਦੂਰ ਵੱਲੋਂ ਸੰਗਤ ਆਉਣ ਲੱਗੀ इस संगत रूपी वैकुंठ में भाई मन सुुख जी भी खुश हो गुरुदेव के उपदेशों की पढ़ाई कर लगे कुछ आत्मक सिक्ख्या प्राप्त करके भाई मन सुुख घर परतन की आग्ञा मगन लगे तद गुरु जी ने उसू तीन तार आदेश दिते एक कृत करो दो वड के छको तीन नाम जपो यानी पुरुषार्थ करके जीविका कमाओ अर्जित पैसा सब मिलके प्रयोग में लियाओं प्रभु चिंतन विचार विच भी हिरदा जोड़ो कहा बस यही सिद्धांत तेनू पवसागर वालों तार के कल्याण इस उत्ते दर्दता वालों जीवन यापन करो